પંચમહાલ જિલ્લામાં સનાતન ધર્મ જાગૃતિ અભિયાનના અંતિમ દિવસે વિશાળ ધર્મ સભા યોજાઈ હતી અનંત વિભૂષિત જગદગુરૂ શંકરાચાર્ય શ્રી સદાનંદ સરસ્વતીજી મહારાજની ગોધરા ખાતે વિશાળ ધર્મસભા યોજાઈ હતી આ ધર્મસભામાં વિશાળ સંખ્યામાં ઉપસ્થિત સનાતનીઓને આશીર્વચન આપતા જગદગુરૂએ પર્યાવરણ વૃક્ષો ધર્મ જતન અને રક્ષા માટે જણાવ્યું હતું વધુમાં ગૌ માતાને રાષ્ટ્રમાતા જાહેર કરવાનો ભાવ પણ વ્યક્ત કર્યો હતો મનુષ્ય જીવનના મૂલ્યનો મર્મ સમજાવતા ધર્મની રક્ષા કરવા સાથે જ વિધર્મીઓ દ્વારા ધર્મ પરિવર્તન કરાવવાની પ્રવૃત્તિ સામે સજાગ રહેવા અને ધર્મની રક્ષા કરવા અનુરોધ કર્યો હતો इसलिए हम बोला करते हैं हमारी शिक्षा में हमारी शिक्षा नीति में धर्म की शिक्षा होनी चाहिए हमारी शिक्षा में भारतीयकरण होना चाहिए हमें हिंदू होने का स्वाभिमान होना चाहिए जब स्वाभिमान होगा तो हम अपने धर्म की रक्षा कर पाएंगे हम हिंदू हैं तो गौ माता की पूजा हमें करनी चाहिए गौ माता की रक्षा करनी चाहिए गांव का नाम ही गोधरा है गो माता की भूमि है गो माता यहाँ सबसे बड़ा को केंद्र ये गो माता का रहा होगा इसलिए इसका नाम गोधरा रखा है है ना गोधर गोधर गायों को धारण करने वाला क्षेत्र ध्यान रखना चाहिए गौ माता की रक्षा करनी है तो गौ माता को खड़ी कहाँ करोगे आप गौ माता का जो हक था उसका जो अधिकार था उसको जो खड़े होने की जमीन थी वो जहाँ खड़े होकर के चारा घास खाती थी अपने बछड़ा को बछ बच्च, बछड़ा बछड़ी को जन्म देती थी उस जमीन पर तो बड़े बड़े मकान हो गए सड़क बन गई रोड बन गए सरकारी प्रकल्प खड़े हो गए कारखाने बन गए ये सब नहीं होना चाहिए उसके लिए बहुत दूसरे विकल्प हैं ऐसे स्थानों पर कारखानों का निर्माण होना चाहिए जहाँ की जमीन उर्वरा नहीं है उपजाऊ नहीं है जहाँ जमीन जो बंजर जमीन है जहाँ खेडुआत खेती नहीं करे छे उस जमीन में कारखाने लगाना चाहिए तो कारखाना भी चलेगा किसान की जमीन भी खराब नहीं होनी होगी गोचर भूमि भी खराब नहीं होगी तो गौ माता की रक्षा होनी चाहिए गौ माता को राष्ट्रमाता होना चाहिए मानना चाहिए जब राष्ट्रमाता मानेंगे हम तो कोई गौ माता की हत्या नहीं कर सकता कानून जब माता घोषित हो जाएगी हम लोग तो हिंदू तो गाय को गाय मां को माँ मानते ही हैं लेकिन हम जो बात कह रहे हैं वो संविधान की कर रहे हैं। बंधारण में जा रहे या जोगवाई थी जैसे आज थी गो माता, माता छे, ए गो माता की हत्या बंद हो जाएगी इसी तरह से गो माता के लिए कानून यदि बन जाए तो अपने आप गो माता की रक्षा हो जाएगी राष्ट्रीय माता हो सकती है राज्य माता घोषित कर सकते हैं राज्यों के लोग महाराष्ट्र में राज्य माता घोषित हुई है गो माता इसलिए गौ माता का संरक्षण होना चाहिए जल जमीन और जंगल पर्वत पहाड़ तोड़ रहे हैं ना लोग ये बहुत नुकसान देने वाला है तुम्हारी आवनारी पीढ़ी के लिए पीढ़ी माटे बहुत कष्ट देने वाला इसको रोकना चाहिए विकास किसके लिए है हम विकास के लिए हैं कि हमारे लिए विकास है पहले तो ग्या, ये ज्ञान होना चाहिए कि विकास हमारा माटे छे कि तमें विकास माटे छो तो विकास आपके लिए है आप कब होंगे जब आप पर्यावरण को सुरक्षित रखेंगे तभी ना आप बचेंगे अनंत विभूषित जगत गुरु शंकराचार्य सदानंद सरस्वती जी गोधरा खाते पांच दिवस ना रोकाण माटे पधार्या था पांच दिवस आप पहली वक्त पंचमहाल मा हुआ से के गुरुजी ए समग्र विस्तार में प्रवास करयो खास गुरुजी नी

ભારતની અંદર વસતા તમામ હિન્દુઓ જે છે સનાતની છે એની ખૂબ જ સુંદર રજૂઆત કરી વાત કરી કે આપણે સૌ ભાઈઓ છે એક છે એકમાં અનેક વિવિધ સંસ્કૃતિ છે હા ગુરુજીએ ધર્મ સભા કરી અને લોકોને આશ્વાસન આપ્યું સમજ આપી ધર્મનું માર્ગદર્શન આપ્યું અને લોકોમાં એક ઉત્સાહ એક સંચાર ભરી દીધો આજે ગોધરા ખાતે વિરાટ ધર્મ હતી એ પણ યોજાઈ એમાં ખૂબ જ મોટી સંખ્યામાં લોકો જોડાયા હતા આલોલ ખાતે પણ ખૂબ મોટી સંખ્યામાં લોકો જોડાયા હતા શહેરા ખાતે પણ એટલી જ પ્રબળ સંખ્યામાં લોકો જોડાયા હતા કાલોલ ખાતે પણ એવી જ ભવ્ય સભા થઈ હતી આમ ગુરુજીનો આ વખતનો પ્રવાસ ખરેખર ખૂબ જ અદ્ભુત હતો અને શીર્ષસ્ત સંત કહેવાય છે સમગ્ર સનાતન ધર્મના તેમને ખૂબ જ સુંદર રીતે ધર્મની એક જાણકારી આપી ધર્મ કેવી રીતે ચલાવો કેવી રીતે પાડવો હિન્દુ સમાજ કેવી રીતે સશક્ત થાય હિન્દુ રાષ્ટ્ર કેવી રીતે બને તેની વાત કરીએ